मौर्य शाक के सैनिक कुशवाहा प्रथम जिला सम्मेलन कर्मचारी संघ का बक्सर जिला में कार्यक्रम करावे के मुख्य उद्देश्य का बा? आज आप लोग प्रचार के माध्यम से हम सब मीडिया के बंधु बन जा और सबके बीच में आज समाज में कई तरह के व्यक्ति के जागृत भइल बा। जो उनके कर्मचारी के नौकरी करता, पेशा करता, कोनो तरह के कोई अधिकारी रैंक के बा, कोई शिक्षक लाइन में बा, कोई पुलिस लाइन के थ्रू में बा, तो ओकरा से एक मिलन समारोह हो जाता, एक परिचय एक दूजे को हो जाता कि के कहाँ के है, कहाँ के रहे वाला है, के कहाँ के कौन सा पद पर रहे, कौन सा ओकरा के अनुभव समाज में मिली, केवना समाज के अनुभव छोटा बच्चन के भी अनुभव देवे के बा कि कैसे समाज चली, हमनी के समाज के ओकरा से विकास होई, उठान होई और समाज के देश स्तर पर देश के बारे में जानल बा, बिहार के स्तर पर जानल चाहता आदमी के समाज में के कितना प्रबुद्ध भइल, के कितना शिक्षा के लाइन में जागृत भइल, के कितना पढ़ल, कितना पढ़ता कि नहीं पढ़त, समाज में कोनो तरह के द्वेष झगड़ा झंझट बा तो ओकरा के भी बचा के सबका के मिला जुला के समाज के ले चले के चाहिए आगा। यही खातिर आज बैठक समाज के तहत भइल। आगे चल के ये संगठन कर्मचारी संगठन के जौन बा आगे कहाँ तक विस्तार होने वाला बा? हम लोग लगे हुए हैं कि जिला के सब लोग मिलकर सम्मेलन कर जाई, सब कोई बैठी एक जगह, बैठला के बाद सब कोई के बैठ के एक हमनी के ठोस निर्णय लिहल जाई कि समाज के गरीब तबका चाहे गरीब समाज में नौकरी चकरी जौन घर के परिवार के लड़का सवांग नहीं करत ओकरा के भाई शिक्षा में से पढ़ाव लिखाव, ओकरा के नौकरी दिलवाव, ओकरा के आगे बढ़ाव। यही खातिर हमनी के बैठक भइल। कुशवाहा समाज खातिर रुआ का करे जा रहा है? कुशवाहा समाज के हम लोग का एक संगठन है जो पूरे देश दुनिया में चलता है और उस संगठन के तहत हम चाहते हैं कि समाज का हर पंक्ति, हर एक गरीब आदमी के ओकरा से विकास होखो, वो आदमी वो व्यक्ति सब कोई के परिचय होखो, सब कोई के बारे में जाने, कोई कमी बेसी होता तो ओकरा के समझा बुझा के आगे बढ़ावा। राउर परिचय? विनोद कुमार सिंह, कुशवाहा जिला अध्यक्ष, बक्सर अखरीगंज। यही बात कि हर आदमी के आपस में मिलजुल के रहे के बा जी। तो चूँकि कर्मचारी लोग के संघ बनल बा तो एक कर्मचारी ओकर में सब बा, शिक्षक बा, स्वास्थ्य विभाग के बा, पदाधिकारी भी बा, सब लोगों के मिला जुला के आपस में भाईचारा करते हुए एकरा के और आगे बढ़ावे के बाद समाज के, इस समाज के भी और देश और गांव के भी आगे बढ़ावे के बाद तो व्यक्ति जब हमारी के सब एक हो जा तब जाके ये पूरा समाज एक होई, ओकरा में एक महत्वपूर्ण भूमिका निभाई ये संघ। एकरा से हमारी के समाज की और मजबूत करब जा। गरीब छात्र नौजवान छात्राओं खातिर ई संगठन कितना कारगर रही? ई संगठन जो बा अपना समाज के अन्य समाज के गरीब छात्र छात्राओं खातिर प्रोत्साहन राशि के भी समय समय पर दी आ ओकर सम्मान करे प्रतिभा के, ताकि वो लड़का लड़की जौन सब बा वो आगे बढ़सन। करप्शन पर, भ्रष्टाचार पर ई संगठन जौन बा कितना खरा उतरी? जहाँ तक भ्रष्टाचार के बात बा तो इस संगठन के आपन उद्देश्य बा जितना एकर मेंबर बाड़न, जितना एकर सदस्य बाड़न, उ लोग आपन प्रतिज्ञा ली कि हमारा भ्रष्टाचार में संलिप्त नहीं रहे के और भ्रष्टाचार के विरोध भी करे के बाद जितना संभव हो सके। आगे वाला समय में इस संगठन जौन बा आगे चल के का करे वाला बा? इस संगठन के जैसे देखत नहीं कि सब कर्मचारी लोग भाई लोग के बाद संगठन, तो इस संगठन के माध्यम से आपस में सभी विभाग के लोग मिलजुल के अपन समस्या के भी निपटारा करी, सरकार से भी निपटारा करी, व्यक्तिगत कोनो समस्या हो तो ओकरों में मिलजुल के एकरा के दूर करी, ताकि उन लोग के अमन चैन से लोग रह सके और अपन बच्चन के भी और समाज के गांव के आस पड़ोस के बच्चा भी आगे आवसन, ओकरा पर भी काम करे। संगठन के मुख्य रूप से चुनाव भइल। हाँ। यह चुनाव में अध्यक्ष, सचिव और कोषाध्यक्ष मुख्य रूप से के भइल? अध्यक्ष के रूप में चुनाव भइल तो सुरेंद्र प्रताप सिंह के, उपाध्यक्ष बाड़ी कुसुम कुमारी जी और सचिव बाड़न मनोज कुमार सिंह और संयुक्त सचिव बाड़न रजनीश कुमार और कोषाध्यक्ष ब्रजेश कुमार सिंह बाड़न। अपना तरफ से इस संगठन के माध्यम से तमाम कर्मचारी लोग के युवा का संदेश दे रहा है? हम ये संदेश देतनी
कि ई जो संगठन बा सबके खातिर काम करी, समाज में भाईचारा स्थापित करी और सब गरीब और वंचित वर्ग के उत्थान में अपन रोल भूमिका निभाई। पूरा परिचय का बा? हमार नाम डॉक्टर सुरेंद्र कुमार सिंह है। हम प्रधानाध्यापक बानी मध्य विद्यालय नदाव में और इस संघ के संरक्षक मंडल के एगो महत्वपूर्ण सदस्य बानी। चलिए, देखिए मुख्य उद्देश्य यह बा कि जितना जिला में कर्मचारी संघ बाड़न, जैसे टीचर भैलन, इंजीनियर भैलन, डॉक्टर भैलन, हर विभाग से सब कोई के मिला के एक जगह भाईचारा स्थापित कईल और कुछ हर तरह से सहयोग, जैसे उन लोगों के सहयोग बा कि गांव से, देहात से या कोनो प्रखंड से कोनो बच्चा पढ़े में कमज़ोर बा जो से शिक्षा स्तर से हेल्प दियाई, या कहीं परीक्षा देवे जाता वैसा व्यवस्था नहीं हो पावत, ये कर्मचारी संघ के हिसाब से उनकर व्यवस्था बना दिया परीक्षा देवे के रहे के। एक बाद गरीब भाई के कोई के शादी बेटी के देखे हो पावत, वो शादी में भी हेल्प करी जाई। तमाम हर मुद्दा पर उद्देश्य के लेके ये व्यवस्था बनल बा, कर्मचारी संघ के निर्माण भइल बा। महिला के उत्थान करे खातिर ई संगठन कितना खरा उतरी? क्या महिला के उत्थान खातिर ई संगठन कितना खरा उतरी? देखिए, महिला पर भी हमनी के काम करे के उद्देश्य में सम्मिलित बा, ओकरा पर काम करतनी जा। महिला भी उपाध्यक्ष बनावल गई है कुसुम रानी। एक बाद महिला विंग के जोड़ल जाए, सिलाई कढ़ाई या व्यवसाय से या नौकरी में हर तरह से उत्थान पर काम करिए। भारत के करप्शन मुक्त बनाने में इस संगठन कितना कारगर रही? देखिए, भारत के करप्शन मुक्त बनावे खातिर संगठन के हिसाब से हमने के काम करब जा, चूँकि हर अगर आदमी अपना मन के शुद्ध करी, सही वर्क करी, सही काम के उद्देश्य के लेकर अपन काम करी, तो तय बा कि भारत के जो करप्शन बा मुक्त हो सकेला। आने वाला समय में इस संगठन आगे का करे वाला बा? आने वाला समय में इस संगठन जो बा भारत के उत्कृष्ट पृष्ठभूमिका में रही, ऐसे कि हमनी के ये मेन उद्देश्य बा कि छोटा छोटा बच्चियन के देहात से, शहरी से, हर तरह से बच्चा बच्चियन के भविष्य उज्जवल खातिर हमनी के काम करे के कोशिश करते नहीं जा, उद्देश्य में शामिल कर ले जा, एक्शन लेता नहीं। शिक्षा, स्वास्थ्य, बेरोजगारी पर कितना संगठन कारगर है? देखिए, हमनी के उद्देश्य में शिक्षा बा, बेरोजगारी पर भी हमनी के काम करल जा, और जैसे अर्थ अपना में हमनी के जुगाड़ करल जा, अर्थ एक रुपया हम इकट्ठा करके जैसे बा अपना जो हमनी के संगठन में बाड़न कर्मचारी संघ या और अदर जिला से या राज्य लेवल पर उस तरह के पूरा हमनी के योजना बनौले बनी जाए, जो योजना से हमनी के बेरोजगारी, शिक्षा हर पहलू में काम करके कोशिश करब जा। चलिए, परिचय पूरा परिचय दे। हम डॉक्टर ओम प्रकाश सिंह बोलतनी और ग्राम पोस्ट जगदेव नगर हेठुआ, थाना राजपुर, जिला बक्सर का निवासी हैं, और बक्सर में धोबी घाट में हमारा मकान बा। हम इलेक्ट्रोपैथी से प्रैक्टिस भी करीना, सेवा देंगे। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। सरकार की पीएम सूर्याघर योजना के तहत घर की छत पर सोलर लगाओ, बिजली बिल कम, सरकारी सब्सिडी और सूरज देगा फ्री बिजली। पीएम सोलर योजना लगवाना चाहते हैं तो अभी कॉल करें 843-442-4201।